ମା ପରି ମମତା ଆଗେ ଆଉ କେହି ଦେଇପାରେ ନା। ଆପଣ ଭାବୁଥିବେ ସଂସାରକୁ ସ୍ତ୍ରୀଟିଏ ନାରୀଟିଏ ଆସିଲେ ଆଜ୍ଞା ଜୀବନ ଚରିତାର୍ଥ ଯିଏ ଗତିପଥ ବଦଳେ ନାହିଁ। ସେଇ ନାରୀ ଆଜ୍ଞା ସେଇ ଶକ୍ତି ଗୋଟିଏ ମା, ଗୋଟିଏ ହଉଛି ସ୍ତ୍ରୀ ଆଜ୍ଞା, ଗୋଟିଏ ଶୟନ ସଙ୍ଗିନୀ ଆତ୍ମ ସୁଖ ଦେଲା ବେଳେ ଆଉ ଜଣେ ଗର୍ଭଧାରିଣୀ ମମତାମୟୀ ମା ମମତା ଦିଏ। ଆଧୁନିକ କବି ଆଜ୍ଞା ଆମ ପାଲାକାର ମାନେ ସଚିରାଉତଙ୍କ ଲେଖା ପାଲା ମାଧ୍ୟମରେ ଗାଆନ୍ତି। କଣ କହିଲେ ସେ କହିଲେ ତେଲ ହଳଦୀରେ ପଚେଇ ଦେଇଛି ଯେଉଁ ଶରୀରକୁ, ଏତେ ବ୍ୟସ୍ତ ହବ ନା, ତେଲ ହଳଦୀରେ ପଚେଇ ଦେଇଛି ଇଏ ଯେଉଁ ଶରୀରକୁ ମା ମୋର, ଯେଉଁ ଶରୀରକୁ ମା ମୋର, ଶରୀରକୁ ମା ମୋର, ଯେଉଁ ଶରୀରକୁ ମା ମୋର, ନାରୀ ଯା କହୁଛି ସେଇ ଦେହେ ଆଜି ମାଟି ହୁଅ ଲୁହ ପାଉଡର, ମାଟି ହୁଅ ଲୁହ ପାଉଡର, ମାଟି ହୁଅ ଲୁହ ପାଉଡର। ମା ଯେତେବେଳେ ପିଲା ଦେହରେ ତେଲ ହଳଦୀ ବୋଳି ଦିଏ କାହିଁକି ମା ନା ପିଲାର ଆୟୁଷ ବୃଦ୍ଧି କରିବା, ପିଲାର ମଥାରେ କଳା ଟିକା ମା ପିନ୍ଧେଇ ଦିଏ, ପିଲା ଉପରେ କାହାର କଳା ନଜର ନ ପଡୁ ନାଇଲୋ ମା। ସେଇ ଦେହରେ ସ୍ତ୍ରୀ ଆସି ବାସ୍ନା ସ୍ନେହ ପାଉଡର ବୋଳି ଦିଏ, ହେଲେ ଦେହରୁ ସିନା ବାସ୍ନା ବାହାରେ ତା ଆୟୁଷ ବୃଦ୍ଧି କରେ ନା। ଦେହ ସିନା ବାସ୍ନା ସୁବାସିତ ବାସ୍ନା ସିନା ଦେହରୁ ଆଗେ ବାହାରେ, ହେଇଲୋ ମା ମା ପରି ମମତା ଦିଏନି କି ମାର ସ୍ନେହ ପରି ଆତ୍ମ ସୁଖ ଦିଏନି, ଆତ୍ମ ସନ୍ତୋଷ ଯଦି କେହି ଦିଏ ସେ ଗର୍ଭଧାରିଣୀ ମା। ତୁଳସୀ କହିଲା ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କ ପାଦ ତଳେ ସମର୍ପି ଦେଲି ମୁଁ ମା, ଆପଣ ଖାଲି ଟିକେ ହାତ ବଜେଇ ଦିଅନ୍ତୁ ନା, ଏ ପୁଅର ନାଁଟା ଆପଣ ଦେବେ। ପ୍ରଭୁ ଠାକୁର ମୋର ହସିଲେ ଥିଲା ଆଉ କଣ ଦେବି ତା ନା, ଆଚ୍ଛା ତୋ ନା ତୁଳସୀ, ଯା ତ ପୁଅ ନା ଚନ୍ଦନ ଦେଇଦେଲି। କାହିଁକି ନା ଆଜ୍ଞା ମୋ ପ୍ରଭୁ ତୁଳସୀ ଚନ୍ଦନକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଆନ୍ତି। ତୁଳସୀ ଚନ୍ଦନକୁ ଆଦର କରନ୍ତି ମୋ ପ୍ରଭୁ। ମୋ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ସ୍ୱାମୀ କଣ କହିଲେ, ସଂସାରେ ଯେତେ ଧନ ନୁହେଁ ତୁଳସୀ ବିଚାର କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ଠାକୁର ଥିଲା ବେଳେ କେଡେ ଭାବର କଥା କହିଗଲେ ଭାବ କାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ତୁଳସୀ କହିଲା ପ୍ରଭୁ କେଡେ ସୁନ୍ଦର ନାଁଟି ଆପଣ ଦେଲେ ମତେ ସଂସାର ମଧ୍ୟରେ, ପ୍ରଭୁ ତୁଳସୀ ଚନ୍ଦନକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଅନ୍ତର ହୃଦୟରେ ସ୍ଥାନ ଦେଇଛନ୍ତି ମଲ୍ଲିରାମୟ ପ୍ରଭୁ। ପୁଅଟିର ନା ଚନ୍ଦନ ଦେଲା ବେଳେ ମା ଆତ୍ମତୃପ୍ତି ହେଇ ବିହୋର ହେଇ କାନ୍ଦିଲା କହିଲା ପ୍ରଭୁ ସତରେ କଣ ଆପଣଙ୍କର ମୁଁ ସେବାକାରୀ ହେଇପାରିବିନି? ଦେହ ଧରିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ କହିଲେ ନାଇଁ ଏଇ ସମୟରେ ମତେ କହିବାକୁ ହବ। ମୋ ଝିଅଟି ଆଜି କହୁଛି ତୁଳସୀ କହିଲା ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କର କୋଉ ସେବାରେ ଲାଗିବି କୁହନ୍ତୁ ମତେ। ପ୍ରଭୁ କହିଲେ ଆଉ ସମୟ ମୋ ପାଇଁ ବହୁତ କମ। ଦେହ ଧରିଥିଲା ବେଳେ ପ୍ରଭୁ ଦେଇଗଲେ ଦାୟିତ୍ୱ ଆଜ୍ଞା, ଆଜି ଠାରୁ ପରିବା କାଟିବା ଦାୟିତ୍ୱ ହଉଛି ତୋର, ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ତୋ ଉପରେ ସମର୍ପି ଦେଲି। ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଭାବରେ ଭାବ ଯାଇ ସବୁବେଳେ ବନ୍ଧା। ନିରାମୟ ପ୍ରଭୁ ଆଜ୍ଞା ଅନ୍ତରରେ ଭାବ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ସବୁବେଳେ ଭଲ ପାଆନ୍ତି। କାହିଁକି କହୁଛି କଥା, କାହିଁକି କହିଲି ଆଜ୍ଞା ମୋ ପ୍ରଭୁ କହିଲେ ସଂସାରରେ ରହିବେ, ସଂସାର ମଧ୍ୟରେ ମୁହଁରେ ବାନ୍ଧି ହେଲେ ବି ସେ ସଂସାରକୁ ଆଜ୍ଞା ଖାଇ ମଧ୍ୟ ଯେ ଅନ୍ତର ଯେମିତି ଭଲ ପାଇପାରେ, ସଂସାରକୁ ତ୍ୟାଗ କରିଦିଏ ମୋ ସହିତ ବନ୍ଧୁତା ଭାବ ସମ୍ପର୍କ ଯୋଡ଼ି ପାରେ, ସେଇ ହଉଛି ମୋର ଆପଣ, ସେଇ ହଉଛି ମୋର ପ୍ରିୟ। ସେଦିନ ସର୍ବସ୍ୱ ଦାୟିତ୍ୱ ଆଜ୍ଞା ତୁଳସୀ ଉପରେ ସମର୍ପି ଦେଲେ। ଏ ମା ଆଉ ଘୁଟୁ ଘାଟ ହେଲେ କଣ ଭଲ ଲାଗିବ ନା? ଗୁଣ୍ଡି ଖାଆନ୍ତୁ ଆପଣ, ପାଲାରେ ମନ ଦିଅନ୍ତୁ, ଗୁଣ୍ଡି ଖାଇବାକୁ ମୁଁ ମନା କରିବି ନା? ପାଲା ଭିତରେ ମନ ଦେବେ ନା, ନହେଲେ ଗାଇବା କହିବାକୁ କେମିତି ଇଚ୍ଛା ହବ କହିଲେ? ଦର୍ଶକ ଶୁଣିଲେ ଶୁଣିବାକୁ ଭଲ ଲାଗେ ନାଇଁ? ଗୋଟିଏ କଥା କହିଲେ ପାଞ୍ଚ କଥା କହିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏ।
जदि दर्शक शुणिके आप खाइबा वाला में परसिबा वाला खाइबार आग्रह रहे परसिबा को भल लागे जदि आगे खाद्य को खाइबे पत्र पत्र चोबे गाली देबे आ देख लाभ ना मो खाद्य को नष्ट होची ना सरी जाउची आपण जेमिति खाइबे हम सेमिति भुंजाई को परसु नाही जदि खाइबार आग्रह नाही जेते स्वादिया खाद्य हेले भी परसिबा को भल लागे देखन आज्ञा परिवार पटा दायित्व रे तुलसी के देई देले के प्रभु मोर ठाकुर देई देले देखन तो सेही समय नाभ के करंती आज्ञा सब भक्त माने जते बळे आज्ञा नाभ कांते व्यस्त रहि जाई छल्ली आज्ञा केही जण व्यक्ति पुओ को काहे कि नै थिले मां इन परिवार पटा दायित्व रे अछि देखन बापा परिवार पटा दायित्व जे तो दिया जाई छी तुलसी को देखन तो सेति के बेले आज्ञा से कार्य रत हि जाई छी बाबा मो मां निजर धर्म निज कर्म को जे सुचारू रूपे प्रतिपालन करे ताको के महत व्यक्ति बोली कहा जाय काहे कि ना कर्म अनुसार फल आग्रह वशत तुलसी परिवार पटा दायित्व रे रहि गला बेले वागे एडी के पिला खेलिबा को जाई छी एही जन व्यक्ति ना ताकले जाकी नै थिले नाम के देखिबा आगे हटात काखर पोटी नदी रे खसी पड़िला नाम ताने गला गया सब चकल पड़ी गला सब भक्त माने रुंडी भूत हे गले तुलसी पोटा नदी रे पड़ी गला ये बाता काई मां कामरे बाजला मोथा काई तुलसी कला कोन कहउछन आपण मु कार्य रे व्यस्त थिला बेले ना जानि छु मां पिलाटी हम संगे जाइतिला नदी मध्ये खसी पड़िला हम सत चेष्टा कला परे भी पिला को हमें नदी गर्भ उठी पारिलु ना काहे कि मां एठी कहिले प्रभु मते एते बड़ दायित्व रे छंदी देला परे काहे कि एडे बड़ दुख आपण देले मो पिलाटी जाइतिला ए पर्यंत काहे कि फेरिलानी समते कहउछन नदी मध्ये पुओटी बुड़ी जाई एते गभीर नदी मध्ये पिलाटी बुड़ी गला आउ कोन से जीवित थिबो देखन तो आज्ञा मार अंतर मध्ये तुलसी चिंता कला जहाले भी रक्तधारी मनुष्य से जेते प्रभुर बाहु छातले थिले भी जेते प्रभुर आश्रय हेले भी तुलसी अंतर कांदी उठिला कला प्रभु तो सेबारे मु तो किछि ना करिनी मो निज को कष्ट देई मु तते सब बेले आनंद देई आछि तो सेवा केबे मु दूरी तो हेइनी हे तोर ए परीक्षा तो काहे तो धैर्यर परीक्षा नउछु करी पिलाटी जाई छिले एपटो फेरलानी से केउथि रहिला काई पुरी गला ग्रामवासी माने कहले मां आउ चित्कार करे कांदिले मथा बाडेले किछि ना होबनी पिलाटी मरि जाई छि नदी गर्भरे आमे जेते खोजिलु केही पाइलु ना देखन तो आगे हाथ टेकी देला तुलसी कला प्रभु तू जदि रखिबु ताहले मारिबो किए आ तू जदि मारिबु ताहले रखिबो किए ये मन प्राण देह सब एक सारी करते तो सेबारे मु निज के हे सारी करे जदि मो पिलाटी के मारि दबार अछि ताहले मु दुख करबी ना काहे कि मां संसार मध्ये पिला हो परिवार हो मां समस्त को भूली पारे हे पिला को भूली पारे ना पिलाटी मरि गले कि मासे 6 मासे वर्षे कांदे हेले मां की चिरंतन सब बेले कांदु था मोरे की माटी रे बेसीबा पर्यंत पिला पाई मां अंतर सब बेले कांदे काहे कि मां पुना पे कथा के हेले भी पाला निहाती आवश्यकता पड़े सेदिन तुलसी कांदु छी सब भक्त माने साधु संत मानकर अंतर तरड़ी गला पूर दुख रे पूर विच्छेद रे पूर मृत्यु वार्ता रे मां भी जेमिति करू चित्कार करू मां परी किए हे बारे मां परी किए मानव सुधा बाक्यति वसुधा और आदिवो कोटि पुण्यारे मां परी किए मां परी किए मां परी किए मानव सुधा बाचते वसुधा मानव सुधा बाचते
दुख देखि समस्त अंतर कांदी उठिला ना सेदिन चहड़ी पड़गला पुओटी की केमिति उद्धार करिवे हेले उद्धार कोन करिवे आज्ञा अथल गभीर नदी मध्य जी बुल जाइछि आउ से जीवन रे रखिबो तुलसी ऊपर को हाथ दे तू जदि उद्धार करिवो ताले मारे के तू जदि रक्षा न करिवो ताले के से रक्षा करिवो जेते बेले ऊपर को हाथ टेकी देछि मा आगे बापा सेते बेले गोबर्धन बाबा थिले भाई आसिले आगे आगो बढे तुलसी जमा कांदेनी मु तो उद्धार करिवि देखन आज्ञा नदी गर्भ को बाबा डेई पड़िले सेदिन नदी गर्भ को डेई पड़िला बेले गददेश रे जेते सब जनगहली भक्त माने सब बेचंदी बाबा नदी गर्भ को भीतर को जाउछंदी पुओटी को नदी जल उद्धार करबा पाई तुलसी केवल प्रभु नाम को जपुछि जय श्री सत्यनारायण स्वामी की जय श्री सत्यनारायण स्वामी की ठाकुर के सदा पूर्ण आनंद कबार हरि बोल विचार करमा जनगहली समस्त चाहते तटस्थ ही बाबा नदी गर्भ को गले एमिति प्रभु लीला नदी गर्भ हो गया सेदिन बाबा जेते बेले पुओ को उठे आनिले जळू जा हे बेटा समते चाहि जदि ताहा आखिर पलक पडू ना हे दो एते जनगहली नदी गर्भ रे जेतले खोजिला बेले पुओ को पाउ नथिले सेतिकी बेले गोवर्धन बाबा जा आज्ञा नदी गर्भर पुओ को उठे आनिले प्रभु नारायण स्वामी कल्याण करंतु ज्ञान दियंतु बुद्धि दियंतु प्रभु एडी की पिला को नदी गर्भर उठे आनिला बेले तू लंका तुला दे एडी की पिला कहूची बाबा आपण सिना मते उठे आनिले प्रभु किनु नदी गर्भ रे रहि गले जा गुडेटा नै मते सिना नदी जल आपण आनिले जल मध्ये ठाकुर मोर रहि गले अरे पुटा एमिति कोन कहूची कले जानि छथि बाबा आपण मते नदी गर्भर आनिले किंतु बाबा प्रभु मोर ठाकुर पुरा जल रे रहि गले आउ जानि छथि ना मो पाटिजा को बंद करिके से रखिथिले जल मध्ये मु तळकु गला बेले से मते कोड़ रे चापुड़ी धरिले आपण मते आनिले मो ठाकुर तळे रहि गले बाबा काहे के आज्ञा ना एडी की पिला पाटी रे जल पसी दिबो बोली मो प्रभु ता पाटी की बंद करिके रखिथिले काले माटी रे लागि दिबो बोली ताकू नदी गर्भ आज्ञा तोड़ी की धरिथिले जहा को नदी गर्भ सेदिन आज्ञा गोवर्धन बाबा ये प्रभु को जड़रू ये पुत्र को आज्ञा उद्धार कले तुलसी धरे चित्तो को कहला ठाकुर तू केरे लीला मय कहिलु तो लीला को किए से वर्णिबो कहिलु आ तो कीर्ति की किए से कहिबो प्रभु आज मो पुओ को तू ही उद्धार करिछु एडी की पिला जहा कहूची समस्त विश्वास कले जे नदी गर्भ रे जल मध्ये रे ठाकुर पुओ को रखिथिले पाती बंद करिथिले जल पसी जीव बोली समस्त उच्च कंठरे कहिले नारायण स्वामी कर जाय जय श्री सत्यनारायण स्वामी करो ठाकुर के सदा पूर्ण आनंद कबार हरि बोल कहले ताकू किए बा पारी गधरी हरि दृष्टि अग्रे खेले जाजुय ज्योति रे दृष्टि अग्रे खेले जाजुय ज्योति रे अवताने रही थारे ठाकुर किया तारे धरि ठाकुर किया तारे धरि दृष्टि अग्रे खेले जाजुय रुचि आगे खेले ठाकुरा ठाकुर के तारी धरि केते जोगी रुचि सपालु नची सापालो पद्मंकु पारी गोरी ताकू किया तारी धरि ताकू किया
କହିଲେ ସମସ୍ତ ଆମର ବିଜ୍ଞ ସଜନ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆପଣ ବିଚାର କରନ୍ତୁ ଯେତେ କହିଲେ ପ୍ରଭୁ ଲୀଳା ସରିବନି ମଉସା ନିଦ ଲାଗିଲାନି ହଁ ଜମା ନିଦ ହବନି ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ମତେ ଟିକେ ଭଜନ ଟିକେ ଶୁଣିବା ତାପରେ ସୁନ୍ଦର କଥା ଅଛି ଯେତେ କହିଲେ ସରିବନି ତା ଲୀଳା କିଏ ସରିବ କହିଲେ ଆମେ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର ଆଜ୍ଞା ତାଙ୍କ ଲୀଳା ଆମେ ସରି ପାରିବା ସୁନ୍ଦର କଥା ଅଛି